जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे नूतन यादव, तुमन देखत हो बीसी ब्लॉग। तो संगवारी हो, हमन ह अभी टोरई के नार गिर गे, तेन ला टांगत हन। काबर कल बारिश होए ना, ओकर सेती संगवारी हो, टोरई के नार मन हो गए। तो टोरई के नार मन ला टांगबो अभी। हाँ संगवारी, काबर आधा हो गए, नीचे में फरे नहीं रहे तहन। संगवारी हो, तो ओकर ले संगवारी हमन ह तभी ढेखरा गड़ियाबो करबो। ढेखरा गड़िया के अब्बड़ कन हे संगवारी, छानी में भी चघा देना मन कतको को नार ला। कतको को छानी में चघान, कतको को ना हे, सेफ्टी में खुद भी चघे। अब ओती का हे, पहुँच गिर गे, ओला ना टांगबो अभी। ये दे, अभी थोड़े फरत हे, फूले हे, फर भी अब्बड़ लगे हे। तो तुमन बताओ संगवारी, कौन कौन तोरई सब्जी अच्छा लगथे, तेला बताओ आप मन ह। ते हमन तो अच्छा लगथे तोरई सब्जी ह। तो थोड़ा दिखाओ संगवारी हो, हमन अभी ढेखरा गड़ियाबो, कांटा लाबो ओकर बर। गड़ियाबो संगवारी हो, टमाटर मन ला देखत हो। टमाटर मन फरे बर संगवारी हो, लेकिन ओमे का कीरा लगत हे। कीरा लगत संगवारी हो, तोरई हे। तो हमन ज्यादा कुछ नहीं काम करत हन, ढेखरा गड़िए नहीं तो कोई। त संगवारी हो, ये रखिया के नार हे, ये रखिया के नार हे, वही रखिया फरे हे शायद, नहीं दिखे। त नवा हो ते सब्सक्राइब कर दू संगवारी हो, पुराना हो ते लाइक कर दू। वेरी पेरा म चघा देन संगवारी हो ला। ये दे पेरा म चघा, ढेखरा वेखरा कर उठी डाले। उरिद भाजी भी टोरे के लिख हो गए संगवारी हो। उरिद भाजी भी बहुत अच्छा लगथे। तो जय छत्तीसगढ़ संगवारी हो।